ओ जी हमारी भी बगैर रफुल यदैन की हदीसें मौजूद हैं। जी जी मौजूद है, पूरे एहतमाम के साथ लिखी हैं इमामों ने। इमाम तिरमिज़ी ने लिखी और अल्लाह के फजल से लिखने से पहले ही साथ लिख दिया। हाँ, रफुल यदैन वाली हदीस 256 नंबर पे लेकर साथ लिखा कि अब्दुल्ला इब्न मुबारक जो कि शागिर्द हैं इमाम हनीफा के, वो फरमाते हैं कि जो रफुल यदैन करता है उसकी हदीस साबित है जो अब्दुल्ला बिन उमर से है, और जो रफुल यदैन नहीं करता उसकी इब्न मसूद वाली हदीस साबित ही नहीं है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। फ़िरक़े जहलमिया के मौजूदा प्रेसिडेंट, उनकी गुफ्तगू मेरे पास आई जिसमें वो कह रहे हैं कि ये जो हनफी कहते हैं हमारी भी हदीसें साबित हैं बग़ैर रफ़ा दैन वाली, कहते हैं हाँ जी साबित हैं, कोई वो जाली साबित हैं। किस तरह? कहता है तिरमिज़ी में इमाम तिरमिज़ी रहमतुल्लाह अलैह ने 257 नंबर जब हदीस लिखी तो उससे पहले 256 लिख के उसके अंदर लिख दिया कि अब्दुल्ला बिन मुबारक फरमाते हैं कि ये जो हदीस इब्ने मसूद है ये तो साबित ही नहीं है। अच्छा, ये हदीस साबित है या नहीं, इसके ऊपर 1.5 साल पहले मेरी ये गुफ्तगू अलग से रिकॉर्ड है, उसमें मैंने इसका इल्मी जवाब दिया है। आज बात वो वाली नहीं होगी जो पहले हो गई, आज बात होगी उसूल के ऊपर। जी अब्दुल्ला बिन मुबारक फरमाते हैं कि ये हदीस साबित ही नहीं है। मैंने कहा कौन अब्दुल्ला बिन मुबारक? वो बाबा, वो जो अहले सुन्नत का सूफी और सुन्नियों का पीर है, वो फरमाता है। और आपके नज़दीक तो ये काम ही शिरक है, तो आप किस मुंह से इब्ने मुबारक रहमतुल्लाह अलैह को कोट कर रहे हैं, और आपका क्या ताल्लुक है इब्ने मुबारक से? और दूसरी बात यहाँ ये है कि अब्दुल्ला बिन मुबारक फरमाते हैं, अब्दुल्ला बिन मुबारक का फरमाना कुरान है या हदीस है? और आपका तो उसूल है कि हम तो सिर्फ कुरान को मानते हैं या सही हदीस को मानते हैं। तो अब्दुल्ला बिन मुबारक की बात कुरान है या सही हदीस है? वो तो कुछ भी नहीं है, तो आप इस बात को क्यों मानते हैं? ये एक उसूल है, इसका क्या जवाब होगा? फिर इसके बाद कि अब्दुल्ला बिन मुबारक, कौन अब्दुल्ला? अजी अब्दुल्ला बिन मुबारक फरमाते हैं। कौन अब्दुल्ला बिन मुबारक फरमाते हैं? वो अब्दुल्ला जो सूफी था, जो बाबा था, 20,000 हदीस को रिवायत करने वाला, और साथ ही साथ अहले सुन्नत व जमात और उस वक़्त के उलमा और उस वक़्त के तुलबाए किराम का शेख, पीरो मुर्शिद, अल्लाह का वली और सूफी था। और आपके नज़दीक तसव्वुफ़ एक अलग दीन है जो सूफिया किराम ने दीन सही तरह नहीं फैलाया, तो ये हज़रत अब्दुल्ला बिन मुबारक का शुमार भी सूफिया में होता है, तो इन्होंने तो दीन ही सही नहीं फैलाया, तो आप इनकी बात हुज्जत किस तरह मान रहे हैं? नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, बुखारी की हदीस है, बदतरीन गंदा बंदा अल्लाह की बारगाह में क़यामत के दिन वो होगा जो 2 मुँहों वाला होगा, अपनी मतलब की बात और दूसरी बात और, डबल साइडेड बंदा। तो ये डबल साइडेड उसूल क्यों है? दाता साहब की बारी आए तो तसव्वुफ़ तबाह हो गया, तसव्वुफ़ ने तो तबाही की है, और सूफिया ने तो दीन ही सही नहीं बताया। और जब अपना फ़िरका और अपना नज़रिया और आइडियोलॉजी बचानी हो तो अब्दुल्ला बिन मुबारक जैसे सूफी का हवाला भी उठा के जड़ मारें और कहें जी देखें ये वो फरमा रहे हैं। ये इनका फरमाना आपके नज़दीक हुज्जत कैसे हो गया? ज़रा कौन अब्दुल्ला बिन मुबारक? देखें इनका तर्जमा। 20,000 हदीस को नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की रिवायत करने वाले, और इनकी शान में उलमा मुहद्दिसीन के बेशुमार। सुफियान सौरी फरमाते हैं, मेरा दिल चाहता था कि मेरी सारी ज़िंदगी अब्दुल्ला बिन मुबारक 1 साल के बराबर हो जाए। मैंने ट्राई किया उनकी ज़िंदगी को अपनी ज़िंदगी के ऊपर इम्प्लीमेंट करना, लेकिन मैं 3 दिन भी उनकी जैसे नहीं गुजार सका। ऐसी ज़िंदगी थी अब्दुल्ला बिन मुबारक की। और अब्दुल्ला बिन मुबारक कौन थे? इकमाल व तहज़ीबुल कमाल में ये हज़रत अब्दुल्ला बिन मुबारक के बारे में मनकूल है। अब ये मुहद्दिसीन कह रहे हैं, ये कि मैं किसी सूफ़ी की बात करता तो कहते देखिए सूफिया के हवाले देते हैं, बाबे तो शाही कोई नहीं। अब ये वो बाबे हैं जिनकी राटा आपने लगाई हुई है। अब अबू वहाब कहते हैं, मर्रा अब्दुल्लाह बिरजुलिन अमा, हज़रत अब्दुल्ला बिन मुबारक एक नबीना बंदे के पास से गुजरे। फ़क़ाल असअलुका अन तदउ ली, वो कहते हैं हुज़ूर मेहरबानी करें, मेरे लिए दुआ करें। फ़दअ लहू फ़रद्दल्लाहु अलैहि बसरा, हज़रत जनाब अब्दुल्ला बिन मुबारक ने दुआ की, इनकी दुआ की बरकत से अल्लाह ने नबीने की आंखों को रोशन फरमा दिया। मैं कह दूं गौस पाक ने दुआ की तो नबीने को आंखें मिल गई, तो कहते कहानियां, ये आप भी कहानियों वाले बाबे की बात कर रहे हैं। ये कहानियां मुहद्दिसीन किराम ने लिखी हैं। फिर इसके बाद अब्दुल्ला बिन मुबारक रहमतुल्लाह अलैह के बारे में मनकूल है, इकमाल व तहज़ीबुल कमाल में हसन बिन ईसा मुहद्दिस कहते हैं कि कान अब्दुल्लाह मुजाब दावा, हज़रत अब्दुल्ला बिन मुबारक मुस्तजाबुद्दावात थे, जो दुआ करते अल्लाह इनकी दुआ को कबूल फरमा लेता। और एक मरतबा एक ईसाई बंदा घोड़े से आ रहा था, तो अब्दुल्ला बिन मुबारक ने उसे देखा और दुआ की कि अल्लाह इसको इस्लाम बख्श दे, और कुछ ही लम्हात बाद उसने इस्लाम कबूल कर लिया। इनकी दुआएं कबूल होती थी, लोग इनसे दम कराने आते थे, लोग इनसे दुआएं कराने आते थे। ये पीरो मुर्शिद थे, और इन्होंने तसव्वुफ़ के ऊपर ये किताब ज़ुहद के नाम से पूरी किताब
ایک انہوں نے تصوف کے نام سے تصوف کی اصولیات اور مبادیات اور اس کے اوپر انہوں نے پوری کتاب لکھی، اور اس کتاب کے اندر انہوں نے لکھا کہ مومنین کی جو روحیں ہوتی ہیں نا، ارواح مرنے کے بعد وہ آزاد ہوتی ہیں، وہ آتی جاتی ہیں۔ یہ وہی ابن مبارک کہہ رہے ہیں جن کے بارے میں ترمذی 256 کے اندر آیا ہے کہ وہ کہتے ہیں رفع دین کی حدیثیں تو ثابت ہی نہیں ہیں۔ وہی ابن مبارک کہتے ہیں مومنین کی ارواح مرنے کے بعد آزاد ہوتی ہیں اور جہاں چاہیں آتی جاتی ہیں۔ اگر آج ہم کہہ دیں کہ حضرت غوث پاک رضی اللہ عنہ، داتا علی حجویری، اولیاء کی ارواح وہ آزاد ہوتی ہیں اور اللہ تعالیٰ نے ان کو یہ پاور دی ہوتی ہے، وہ کہاں جہاں بھی چاہیں وہ آ جا سکتے، کہتے ہیں یہ قرآن و سنت کے خلاف عقیدہ ہے۔ یہ اسی عبداللہ بن مبارک کا عقیدہ ہے جس کو آپ جامعہ ترمذی 256 سے کوڈ کر رہے ہیں۔ یہ اہل سنت تھا، اہل سنت کا صوفی، ان کا بابا، ان کا بزرگ، ان کا پیر، ان کا مرشد تھا، جس کی سینکڑوں روایات امام بخاری نے بھی اپنی بخاری میں لکھی، مسلم نے اپنی مسلم میں لکھی، اور ترمذی میں امام ترمذی رحمۃ اللہ علیہ لکھی۔ تو ابن مبارک کی یہ عقیدے ہیں۔ اگر آپ 256 عبداللہ بن مبارک فرماتے ہیں یہ ثابت نہیں، اگر آپ یہ بات مانتے ہیں تو عبداللہ بن مبارک کی یہ عقیدے بھی مانتے ہیں۔ اگر یہ نہیں مانتے اس کو کیوں مانتے ہیں؟ حضرت عبداللہ بن مبارک کا عقیدہ اکمال و تہذیب الکمال میں موجود ہے۔ فرماتے ہیں میں حضرت عثمان غنی رضی اللہ عنہ، حضرت طلحہ، حضرت زبیر رضوان اللہ علیہم اجمعین، ان کا احترام، تعظیم، تکریم سے ان کا نام لیتا ہوں۔ آپ ان کو باغی کہتے ہیں، آپ کا تو عقیدہ ہی عبداللہ بن مبارک والا نہیں، اور آپ کے نزدیک تو یہ کام سارے کرنا یہ عجیب ہے، اور اس کے آگے تو حد ہو گئی۔ محدثین کہتے ہیں عبداللہ بن مبارک کے ترجمے میں اکمال و تہذیب الکمال میں، انہ من الابدال، یہ تو ابدال تھا۔ ہم کہتے ہیں غوث اعظم، تو کہتے ہیں غوث کتب ابدال یہ خود بنا لیے انہوں نے، قرآن میں کسی کو اللہ نے غوث نہیں کہا، حدیث میں حضور نے فرمایا کسی کو غوث، تو یہ تو خود بنائی، یہ تو قرآن و سنت کے منافی عقیدے ہیں۔ تو جن محدثین کی آپ بات کرتے ہیں وہ محدثین کہہ رہے ہیں کہ یہ عبداللہ بن مبارک ابدال تھے، اور ابدالوں کے سربراہ کو غوث اعظم کہا جاتا ہے، تو یہ اس سے نچلے درجے کے ابدال تھے۔ ان کی بات آپ کے نزدیک حجت ہے تو غوث اعظم کی بات آپ کے نزدیک حجت کیوں نہیں؟ پھر اس کے بعد آگے امام خلیلی علیہ الرشاد میں کہتے ہیں ابن المبارک المتفق علیہ لہو من الکرامات ما لا یحصیٰ، ان کی اتنی کرامتیں ہیں کہ جو گنی نہیں جا سکتی۔ کیوں؟ یہ اللہ رب العالمین کے ولی تھے، اہل سنت کے صوفی تھے، ایک عظیم الشان پیر تھے، ان کے پاس لوگ فیض لینے آتے، ان سے لوگ دعائیں کرانے آتے۔ تو کہتے ہیں 256 میں عبداللہ بن مبارک فرماتے ہیں۔ عبداللہ بن مبارک کون ہیں یہ آپ مانتے ہیں، اور ان کے عقیدے، ان کے نظریات، ان کے اعمال کو آپ مانتے ہیں، اس کو آپ اون کرتے ہیں۔ یہ نہیں، ایک طرف آپ کہہ رہے ہیں کہ تصوف شرک ہے، اور یہ جو ہے سارا صوفیاء کرام نے تو صحیح دین ہی نہیں پہنچایا۔ عبداللہ بن مبارک نے صحیح دین پہنچایا کہ نہیں؟ آپ جس دین کی بات کر رہے ہیں وہ بھی عبداللہ بن مبارک کا ہے، وہ بھی صوفی ہے، تو آپ کا دین صحیح کس طرح ہو گیا؟ تو نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا بدترین بندہ دو منہوں والا ہوگا، ایک بار بات اور کرے، دوسری بار بات اور کرے، ادھر اصول اور ادھر اصول اور۔